मेरा दुधिया, खवाहूँ चुचुटिया। घुमाहूँ तोला वो राजा बाड़ा के घर, फिकर झन कर, खवाहूँ तोला वो गुपचुप मन भर। तें तो मस्त गाथस। महूँ गाथों भौजी। ले त गा बाबू। ये पिरावत हे वो, पिरावत हे ना। दाई, ले न कतका डहर लागही वो, अउ काय काय बताबे? अई, कइसे जी परहा बरोबर करथस बाबू? पहिली बार तोर संग जावत हे, कहीं चेताहूँ कि नहीं? दाई, दाई वो, काय चेता लागही वो? मैं तो संग में रहूँ। अरे, तें संग में रबे लेकिन तोर दाई चेतान दे न गा, काय काय चेतात हे ते, तहन चल दूँ। पाँव परत हँव बाबू। खुशी रह, खुशी रह। कइसे? का बात के पाँव परत हस जी? बाबू, रथ देखे बर पइसा दे ना। हात रे कहाँ के, बिहाव हो गिस तभो ले लइकाच के लइका रबे। वाह, त लइकाच नहीं रहूँ गा, मैं तो लइकाच हरँव। हई, दे ना, रथ देखे बर पइसा दे। तोर दाई हा नोनी ल दे डरे हे, जा, संग में खर्चा करहू। या, त वहाँ तोला दे गा, मोला दे ना। या, त अब कहाँ तोर मोर जी, हई, ओकर हा तोर हे, तोर हा ओकर हे। ले ठीक हे त बाबू, ले ना दाई, जल्दी भेज वो। अई, कइसे जी परहा के तर के भेजत हँव ना। घुर्म, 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 घुर्म। हात रे लेड़गा कहाँ के, लइकाच के लइका रही, कब दिमाग आही कथूँ। जतका बताएँव तेला सुन डरेस ना? बढ़िया से जाहू, बढ़िया आहू, अउ परसाद ले आनहू हमर मन बर। हव माँ, लानबो, ले जात हन। हव, ले जाव। अउ सुन, सब्बो पइसा ल खर्चा झन करहू, आधा पइसा ल बचा के लानहू। हव। ले न दाई, जतका बाँचही तेला बचा के लानबो। ले चल वो। अई, हाँ, ले ठीक हे, जाव। बने बइठबे। ले बइठ के चलबो। अई, बने बइठ वो, गिर गुरा जाबे। खांद ला छोड़, खांद ला छोड़, बाबू देखत हे। बाबू देखत हे त का होगे? खांद ला छोड़हूँ त गिर नहीं जाहूँ? ले धर ना बेटी, कुछ नहीं होय। हाँ ले ठीक हे, धीरे धीरे जाहू अउ धीरे धीरे आहू। ले ठीक हे बाबू, जात हन। बैसाखू, अउ रदुतिया ले खई लानहू। त खई लाने बर कइसे भुलाबो दाई? अउ मोरो बर लानहू जी, मोरो बर झन भुलाहू। ये दे ले, का तोर अउ मोर रे भाई, हई, सबो झन बर लानबो का? ले चल। अई, बैसाखू, रुक, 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 हगरू घलो जाहूँ कहे रहिसे। एमन ला दूनों झन ला जावन दे ना, वह कहाँ जाही? अई, तैयार होके आत हूँ, रोके रबे मामी अइसे किहिसे, भागही तहाँ रोही नहीं। अरे, वो ह कहाँ जाही दाई, ओकर बर खई लान दूँ ना। अई, कइसे करथस बेटा, आवन दे न तहन चल देबे। अरे, या फेर लेट करही, जा देख दाई, का तैयार होथे तेला। अई, रहा गा बला देथों। भांचा, ए भांचा, हगरू भांचा। टेन टेड़ेंग, टेड़ेंग। काय मामी? अई, कतेक बेर ले यहाँ दे, रथ देखे जाय बर तोला अगोरत हे, हैं? अउ अभी ले तें तैयार होके नहीं आए हस। अच्छा, रथ देखे बर? ओ रथ देखे बर तो तैयार हूँ, अइसे जाहूँ मैं, मामा। का होगे भांचा? ले चल मोर पाँव पर, अउ रथ देखे बर पइसा दे। सुन ना भांचा, तोर भौजी ला देहूँ पइसा, हैं? तोर भौजी करा मांग लेबे, जे भी लेना रही, लेवा लेबे। हाँ मामा। काय खुसुर फुसुर करथो गा? हैं? ले न जल्दी जाही कि नहीं? जाहूँ भैया, महूँ जाहूँ, कइसे नहीं जाहूँ? कति करा बइठों? या, हाँ यार, तोर बइठे बर तो जगह नहीं हे, कइसे जाबे तें हा? महूँ ल बइठारो ना, महूँ जाहूँ रथ देखे बर। अई, कइसे करथो बेटा? हैं, बइठार लो ना। त इहाँ जगह नहीं हे दाई, कति करा बइठारबो एला? दुए झन बइठे हो जी, उहाँ तो तीन सवारी आथे। हैं, एहू ल बइठारो चला। गोपाल, एक कनिक पीछू कोती घुच ना। अउ कति घुचहूँ, एती गिर जाहूँ। एक कनिक घुच जा बेटी, आगू में बइठार लो ओला। हम आगू में नहीं बइठन। अई, आगू में नहीं बइठस भांचा त कति बइठबे? कति बइठबे? आगू में नहीं बइठस त? हम बीच में बइठबो। ले, बइठार लो गा बीच में। गोपाल, कइसे करबो? बीच में बइठारबो? बइठार लो बीच में, त मैं कोला धरहूँ? काय खुसुर फुसुर होथे भौजी? मैं बीच में बइठहूँ। अई, बइठार ले वो, बइठार ले, तोर देवर ताय। ले, ले आ बइठ बाबू आ। ये दे रे भाई, अभी कइसे बन गे? ले ठीक हे, जाव चलो, मैं खेत डहर जात हूँ। चल वो। बैसाखू बेटा, बने धीरे धीरे आहू जाहू, हैं? ले ठीक हे, हमन खेत डहर जात हन तोर बाबू संग। चल वो, चल। चल जी, चल। चलबो? चल ना, अउ का? गोपाल, तोर हाथ ह कहाँ हे? मोर हाथ ह तो हे बाबू करा। त बाबू ल काबर धरे हस? मोला धर ना, हैं, गिरबे ता। ते बाबू ह बीच में हावे, तोला कैसे धरहूं? भौजी, मोला धरे रह पोटार के, तहन नहीं गिरस। वाह रे होशियार, अउ ते गिरबे ता, दोनों झन गिरो। त मैं ह तो तोला पोटार के धरे हूं भैया, हमन कैसे गिरबो? हगरू, हगरू भाई, आघू में आ जा ना रे। नहीं, ममा किहिस हम बीच में बैठबो। तेकर ले एक काम करथन, ररुतिया देखे नहीं जान, रहन दे। नहीं, हम ररुतिया देखे जाबो। अरे, त एला आघू में बैठब का ना, ये आघू में बैठी तभे जाबो। नहीं, हम बीच में बैठबो। सुन ना, हगरू भाई सुन ना, तोला ना मैं गाड़ी चलाए सिखाहूं, ते चलाबे, हमन पीछू में बैठबो। हम नहीं, हम अभी नहीं सीखन, ममा गाड़ी दिही। ले ना बाबू, आघू में बैठ जा। देख भैया, भौजी कहाथे त मैं आघू में बैठूं, नहीं त नहीं बैठतेंव मैं हा। वाह रे भौजी के चमचा, चल आघू में आ चल। ले अब ठीक है। हाँ, अब ठीक है भाई, चलन। ले ठीक है चल, धीरे धीरे चलाबे, नहीं तो बाबू ह गिर जाही। वाह रे, मैं ह गिरहूं तेकर फिकर नहीं है, तोला बाबू के फिकर होगे। त हमर भौजी हरे ना भौजी। वाह रे भौजी के चमचा, ले चल, बने धरे रह, चलात हूँ। घर्र, घर्र, घर्र। ए दाई, भैया, धीरे धीरे चला ना, धीरे धीरे चला। बाबू ह बने कहाथे, धीरे धीरे चला ना, अब गोठियात गोठियात चल। अरे, धीरे धीरे चलाहूं, त रउतिया के जम्मो खइतो सिरा जाही। सिराही सिरान दे, धीरे धीरे चला ना। काबर बाबू, काबर धीरे धीरे चला ल कथस? भौजी पिरात हे। भौजी पिरात हे? काय पिरात हे? काय पिरात हे कथस बाबू? कुला पिरात हे। अउ जाबे हमर संग रउतिया देखे बर? ममा जाके बताहूं, लूना के मडगार में बैठारिस हे, जोर से चलाइस हे कहिके। बताबे त तोर बर कुछु खैनी ले दहूं। नहीं बताओं। धीरे धीरे चला जी। अरे, ए दे त आगे रउतिया, ज्यादा दूरिया थोड़ी हे। धीरे धीरे लेग ना भैया, हाय, प्लीज। एक कनी रुक बाबू, ए दे पहुंच गेन। पिरात हे, फूल गे ने। अरे ले नहीं, घर जाबे त गरम पानी में कपड़ा करके सेक देबो। नहीं। ए दे आगे, ले। भैया, अउ कतका दूरिहा हे? ए बाबू आ जाथे, एक कनिक अउ। ले, तैं अपन दर्द दूर करे बर एक ठन गाना सुन। तैं गाथस घलो? हव, जय गुरुदेव संकीर्तन मानस परिवार में कोरस करथों। त मैं तो नहीं देखे हूँ कभू। भैया फेंकाथे, ये जाही तब तो देखबे। अरे जाओं चाहे मत जाओं, गाथों कि नहीं तेन ला बता। हव। त ले न गाना सुना। ये टीवीएस लूना मा बैठार के ले जाहूं तोला वो कोमाखान के रदुतिया, खवाहूं चुचुटिया, घुमाहूं तोला वो राजा बाड़ा के घर, फिकर झन कर, खवाहूं तोला वो गुपचुप मन भर। ते तो मस्त गाथस। महूं गाथों भौजी। ले त गा बाबू। ये पिरावत हे वो, पिरावत हे ना। भैया, भैया, ये वाला खई ला लेग ना। गोपाल, ये वाला खई ला लेगबो? मोला ये वाला खई पसंद नहीं है। हगरू भाई, तोर भौजी ला ये वाला मिठाई पसंद नहीं है कहाथे। चल दूसरा जगह लेगबो, चल। भैया, मोर बर लेग देना ता, भौजी बर पसंद नहीं है ता। अरे, कुछ ऐसे मिठाई लेबो, जे एकरो पसंद के रहे, तब तो सबो झन खाबो जी, हैं? अउ सबो झन बर अलग-अलग मिठाई लेबो, त कहाँ पैसा पुरही? हाँ भौजी, तोला ये मिठाई पसंद नहीं है? पसंद है बाबू, लेकिन आज खाए के मन नहीं लागत है। त मोला तो खाए के मन लागत है, लेवा देना भौजी। ले, बाबू बर एक पाव ले दे। ले, अब खुश? तैं तो नी लव केहे हस, भौजी किहिस हे त लेवत हस। अरे कुछु भी हो, लेवत हों ना, हैं? चल, कैसे कैसे लेना है बता। ए दे, इसने इसने वाला ला दे। एक पाव पैक कर दे भैया। भैया, भैया, मोरो बर ट्रैक्टर ले देना। रुक तो यार, खाली तोरेच बर लेगत रहूं का? हैं? तोर भौजी ल घलो कुछ लेगन दे। भौजी आइस हे तहन ते बदल गे हस। बदले नहीं हों भाई हगरू। ते नहीं समझत जी। हैं, ते अभी चुपचाप खड़े रह, तोरो बर लेगबो, रुक। गोपाल, ले, का लेगबे बता? ए दे फैंसी सामान है जी, ले लूं का? अरे, एमा पूछे का बात है, हैं? ले ले ना। भैया, मोर बर ट्रैक्टर। अरे, हव केहेंव ना, पैसा बाँचही त लेबो यार, रुक ना। अउ भौजी सब्बो पैसा अरे मैं अलग से तोर बर पैसा धरे हूँ, जाने, ओकर ट्रैक्टर ले लेबे। ए वाला कतका के हरे? बाबू। आई, आगे रे दुधिया देख के, अब खई कहाँ हे? मामी, भैया हमर बर खई नी लिसे। वाह, कैसे जी? हैं, ओकर बर काबर खई नी ले? चार जगह गेन बाबू खई ले बर, चार जगह, जाने? आई, त खई सिरा गे रहिसे? खई नी सिराय रहिसे, भैया नहीं लिसे। अरे चार जगह खई ले गेन, एमन कैसे करिस ते पूछ तो। त एक आध जगह के नी लेते जी, हैं? अब देख मैं बतात हूँ, एक जगह गेन, ते दई के पसंद के खई नी रहिसे, त उहाँ नी लेगेन। आई, त तुहर खाय नी लेगते हो का? त तोर पसंद नहीं रही, त कैसे लेगबो दई? हैं, ते काला खाते तहन? टुकुर टुकुर देखत होते का कुकुर बरोबर? कैसे कथस रे? हैं? हमर बर कुछु नी लिसे। आई, हमन जाबो भांचा रुक। अब दूसरा जगह गेन, त तोर पसंद के नी रहिस होही, तीसरा जगह गे, त वो भांचा के पसंद के नी रहिस होही, अउ चौथा जगह गे, त बहू के पसंद के नी रहिस होही। वाह, तैं तो अगमजानी हस बाबू, तैं कैसे जान डरे? अरे मूरख कहाँ के, लइका के लइका रबे, हैं, कुछु भी खई ला ले आनते, सबो झन मिल बांट के खा रतेन। अब कैसे करबे संगवारी हो? पसंद हर मैचिंग नी करिस, त नहीं लानो रे भाई, काय गलत करेंव? देख ले, मिठाई अपन ह नी लाने हे, अउ वहाँ संगवारी मन ला कहाथे। त संगवारी हो, ये वीडियो बने लागिस होही त लाइक कर दू रे भाई, अब्बड़ दिन में वीडियो आथे, कैसे करबे गा, काम बुता चलत रथे। मोर बर खई नी लिसे, वीडियो लाइक झन करहू। ले, जेन ला मन लागी करहू, जेन ला मन नी लागी झन करहू। अउ जम्मो वीडियो देखइया मन ला रथ यात्रा के हार्दिक शुभकामनाएं। हाव, प्रभु जगन्नाथ आप जम्मो झन के मनोकामना पूर्ण करे। बोल जगन्नाथ भगवान की जय।